हैलो। अजें कोई निं आया लाइव। आई लैन देओ कुसै केह्ड़े गी। रिखा देवी, हैलो जी, हैलो। वन एक दिन, समझ निं आई रेखा देवी जी, दोबारा बोलेओ, कमेंट करेओ। पंकज शर्मा, हाय ब्रदर, हैलो ब्रदर, नमस्ते। पैह्लें सारें कोला पैह्लें सारें गी, लोकें गी जै माता दी ते राम राम मेरी तरफ दा। अच्छा, फर्स्ट लाइक डन। शुक्रिया, शुक्रिया लाइक वास्तै। ते काफी सारे लोक जेह्ड़े कमेंट करा दे हे, कल लोकें बड़ी हीखी लाई दी ही लाइव आने दी, पर किश जरूरी कम्में मूजब नेईं। ते अज्ज ऐतवार ऐ ते में चलो अज्ज अपनी यूट्यूब फैमिली कन्नै गल्लबात करने आं। रेखा देवी, आंटी जी कैसे हैं? आंटी होर ठीक न, मस्त न, फिट न। ओह् भांडे दी ओह् रगड़ो रगड़ी करा दे, भांडे मांजा दे। बस आवा दे होने न हून। डिनर हो गया? डिनर, हां, होई गेआ, दो फुलके खाद्धे देहीं कन्नै। ते तुसें पता गर्मियें च खलोंदा कक्ख निं ऐ, इ'यां गै पानी पी पीयै भड़कियै लग्गी रौंह्दी ऐ। दो फुलके खाद्धे, कन्नै देहीं हा, कन्नै भिंडियां हियां। अजकल्ल है केह् होर? जै चंडी मां, जै माता दी बाई जी, जै माता दी जी। सारें गी जै माता दी ते राम राम। रेखा देवी, I am big fan. अच्छा जी, शुक्रिया बड़ा बड़ा तुं'दा। एल्लै इ'यां बी फैन दी बड़ी जरूरत ऐ, गर्मी ऐ नी, 42 डिग्री टैम्परेचर होई गेदा। ज़ाहिरा शबीर मलिक, नमस्ते जी, नमस्ते। कैसे हैं आप? अस ठीक आं, तुस सनाओ? गर्मी ते बड़ी तगड़ी पवा दी ऐ। लाइट आवा दी तुं'दा घर जां नेईं आवा दी? जां पक्खियां झोलने आह्ला कम्म ऐ स्टार्ट होए दा? मम्मी होर आई गे न हून। घर में सब ठीक हैं जी? हां जी, हां जी, सब ठीक ऐ। नमस्ते जी, नमस्ते भाई जी, नेहा शर्मा जी, नमस्ते। साढ़ा लाका लाइट पता कि'यां करा दी? इ'यां पटिक, फिर इक्कै बारी इ'यां होई कड़क, फिर मुड़ी इ'यां पड़िच, फिर इ'यां, मतलब इ'यां, मतलब हून बी हैनी, हून बी हैनी आह्ला कम्म ऐ एह्दा लाइट दा। अच्छा जी, प्यूनी मान, नमस्ते भाई जी, नमस्ते जी, नमस्ते। रेखा देवी, छोटा भाई कहाँ पर है? ओह् कुत्ते भगा दा, तुसें पता लोकें दे घर फिरा दा होंदा इसलै। छुट्टी आह्ला दिन ऐ नी, आखदा छुट्टी आह्ले दिन मिगी निं पुच्छना, अस कुत्ते आं कुत्ते नेईं। में ठीक ऐ, फिर जिसलै में भुक्ख लग्गग नी, उसलै छाबड़ी दिक्खी लैयां, फुलके बने दे होङन खाई लैयां, नेईं बने दे होङन मैगी बोआली लैयां ते फ्ही खाई लैयां, ओह् सेई जायां चुप्प करियै। लाइट लुक्का छुपी खेल रही है सर जी। हां, लाइट दी एल्लै गै बड़ी जरूरत होंदी, सर्दियें बिच ते में आक्खां बंद गै निं करदे हैन। अस बी हत्थ जोड़ने होन्ने, में आखेआ सर्दियें च बंद करा करो, गर्मियें च खु'ल्ली देआ करा करो। पर इत्थै पुट्ठा कम्म, गर्मी देनी निं ते सर्दियें च बंद निं करनी। मोनू राजपूत, जै माता दी ब्रो, जै माता दी जी। रेखा देवी, हमारे बन तलाब ने। अच्छा, तुं'दे घर बन तलाब न? अच्छा जी, तां तुस साढ़े गुआंढी होए। अरुण शर्मा, नमस्ते भाई जी, नमस्ते जी, नमस्ते अरुण शर्मा जी। रेखा देवी, मम्मा आ रहे हैं। हां, गे न हून, हून बाथरूम लग्गी गे होने, बाथरूम च गे न। आंटी जी को भी जै माता दी। अच्छा जी, आंदे ते दिन्ने आं। वासु मगोत्रा, सर आप कहाँ रहते हो? अस रौह्ने आं जी कोट भलवाल ते ग्रांऽ साढ़ा बड़ानी ते सैंटर जेल कोल। हमारा घर, हां, अच्छा, एच, पता निं केह् लिखेआ तुसें। अरुण शर्मा जी, दोबारा लिखेओ, तुं'दा घर कुत्थै ऐ? रेखा देवी, आर्मी कैंट में रहती हूँ। अच्छा जी, फिर मिगी लगदा तुस आर्मी आह्लें दे कोई, तुं'दे कोई ओह् होने न, गुआंढी शुआंढी होने न आर्मी आह्ले। डिनर हो गया आपका जी? हां जी, डिनर होई गेआ जी। डिनर बगैरा, डिनर कीते दे अवाज निकलदी ऐ, मतलब निं ऐ। जिसलै धोड़ी फुलके अंदर निं जान ते उसलै धोड़ी अवाज निं, ऊं आ निं होंदी ऐ। BR gaming, मैं भी जम्मू के नंदपुर से हूँ। अच्छा जी, नंदपुर आह्लें गी नमस्ते, महक हैलो जी। अरुण शर्मा, हमारा घर हीरानगर में है। अच्छा जी, हीरानगर आह्लें गी नमस्ते। तुस शार्टकट च लिखेआ ना, में इन्नी बी शार्टकट निं ना समझदा ऐ। हून गप्प सनाने तुसें, इक गप्प मिगी चेता आई गेई। थोह्ड़े दिन पैह्लें दी गल्ल ऐ, मम्मी सनाई, मम्मी ते बड़ी हस्सी। एह् मम्मी होर आए न। मम्मी नमस्ते। नमस्ते, सारें गी नमस्ते, राम राम। आखा दे नमस्ते सारें गी, राम राम। अच्छा। नमस्ते आंटी जी, मम्मी आखा दे नमस्ते। ते में इन्ने चिर गप्प सलाई लैना, तुस इन्ने चिर ओह् करो, जेह्ड़े भजन भुजन चार सलाने नी, ते राकेश जंगराल, कैसे हो भाई? I am speech to Dehradun. अच्छा जी, देहरादून आह्लें गी नमस्ते। देहरादून आह्लें गी समझ आंदी ऐ डोगरी? मंजू शर्मा, हैलो, मैं लक्ष्मी, लक्ष्मी देवी मम्मी खुआड़े आह्ले, जेह्ड़े में तुसें आखा हा, केह् करा दे? आखा दे बाला पता निं केह्, बंगा पता निं। आओ पैह्लें गल्ल करी लैओ उं'दे कन्नै, मंजू हुंदे कन्नै। कौन ऐ लक्ष्मी? आखा दे खुआड़ा दा पता निं कलील। हां, कौन ऐ भाई, सनाओ। मंजू शर्मा होर, मंजू शर्मा जी, मम्मी आखा दे कि कौन हो भाई तुस? सनाया हा में, मम्मी कोई ओह् ऐ। पूरा गल्ल सनाओ। में लक्ष्मी देवी ऐ कोई, में तुं'दे बास्तै पुच्छा दे हे, तुं'दा नांऽ बी पता ऐ। ओह् ना काले दी भैन। आखा दे काले दी भैन ते निं ऐ लक्ष्मी। जोत बाजवा, हाय, कि'यां ओ वीर जी? I am big fan from Pathankot. Pathankot आह्लें गी नमस्ते। आंटी जी कि'यां ओ? आंटी जी होर सब ठीक? हां, मंजू शर्मा होर आखा दे, हां, काले दी भैन आहो। दिक्खेआ मम्मी कि'यां बुज्झी जंदी। मम्मी गी में जित्थै मर्जी छोड़ो, मम्मी लगी छड्डन ना। मामी नेईं, मामी हुंदे घरै कन्नै घर ऐ। आखा दे मामी हुंदे घरै कन्नै घर ऐ। दिक्खी अपनी मामी कि'यां चेता आवा दी, साढ़ी मामियां निं चेता औंदियां। कंधै कन्नै कंध ऐ। हां, आखा दे कंधै कन्नै कंध ऐ। दिक्खी, एह् कट्ठे गै तुसें गड़ीने खेढे दे न, मी लाई लेआ स्हाब तुं'दा। ठीक ऐ, ठीक ऐ। हां, जेल्लै छुट्टियें रौह्न जंदे हे, तुस मामे घर कट्ठे खेढदे हे, स्टापू। हां, मी स्हाबा, आहो। एह् ठीक ऐ, ठीक ऐ। होर घर ठीक ठाक ऐ ना, लक्ष्मी? मम्मी होर पुच्छा दे, आखा दे, तुं'दा घर ठीक ठाक ऐ ना? भाई, मम्मी दी परानी स्हेली लब्भी दी नी। स्हेली नी, मासी गै ला तूं मेरी गै। हां, मासी, फिर मेरी मासी होई, हां। तुं'दी भैन होई। मेरी मासी होई ओह्। में तुसें मिगी सनाया निं कदें। तेरी नानी होई। अच्छा, मेरी नानी होई। हां। ठीक ऐ जी। ठीक ऐ जी, मंजू शर्मा होर आखा दे यस, इंग्लिश मारा इंग्लिश। ठीक ऐ भाई, पढ़े दे न, मारदे न। हमसे भी बात करो। हां जी, हां जी, चलो सनाओ हून। ते में तुसेंगी गप्प सना दा हा, थोह्ड़े दिन पैह्लें जेह्ड़ी ओह् ऐन पेई नी, ते में रिहाड़ी दा आवा दा हा, ते गप्प तुसेंगी में सनान लगा, हून सुनेओ भाई ध्यान कन्नै। में रिहाड़ी दा आवा दा मोटरसैकल पर, ते पैह्लें अंधी झक्खड़ बड़ा चलेआ, अंधी झक्खड़ चलेआ, ते भ्राऽ मेरा पिच्छें बैठे दा हा। में उसी आखेआ, में यार, में हेलमेट पाई लेई, में शीशा बंद करी ओड़ेआ। में हून कोई टैंशन निं, जिन्नी मर्जी अंधी झक्खड़ चलै, में मिट्टी ते पौनी निं अक्खी च। में चलदे चलने आं, मोटरसैकल चलाई चलने आं। मोटरसैकल चला दे, इन्ने चिर आई गेई बरखा। बरखा, में आखां, बल्लें, बल्लें, बल्लें। बरखा आखा दी, जेह्ड़ा किश ऐ, मी ऐ, हून निं तुसेंगी में चलन देङ। ते में केह् कीता, में चुप्प करियै स्टैंड लाया, मोटरसैकल लाया उस बक्खी पर, ते ओह् जेह्ड़ी होंदी नी दकानै दी ओह् शैल्फ जेही, गैलरी जिसी आखदे, ते ओह्दे थल्लै अस दोऐ भ्राऽ खड़ोई गे। जेल्लै ते अस खड़ोते ना, उसलै बरखा ब'रा दी ही थोह्ड़ी थोह्ड़ी, ते फिर चंगी तेज ब'रन लगी। तेज लगी ब'रन, ते तुसें पता जेल्लै गर्मियें दिनें बरखा होऐ ते लोक मजा बी लैंदे बरखा दा। महाराज, स्कूटियां आह्लियां दो कुड़ियां, बल्ला बल्ला इ'यां हत्थ खड़े कीते दे, इ'यां बल्ला बल्ला आखदे, "रिम झिम रिम झिम पैंदियां कणियां, सज्जना जान मेरी ते बनियां।" गाने गान। महै बल्लें बल्लें, महै बड़ा गै ऐ तुसें बरखा दा चाऽ चढ़ेआ। महै रुकी जाओ थोह्ड़ा चिर। इन्ने चिर केह् होएआ, उत्थै इक सैकल आह्ला, ओह् तो रेसिंग सैकल निं होंदे हैन, ओह् टोपू जेह् पाइयै, ते ओह् बी बड़े पैडल लगी पेआ मारन, कणियां पवा दियां, गिल्ले होए दा, मजा आवा दा उसी। इन्ने चिर 5 मिंट बाद उत्थै लगे ओह्दे ऐनू दे गोले लगे पौन। में आखेआ, पैह्लें ते बड़े पैडल बल्लें बल्लें हा मारा दा ओह्, जि'यां गै लगी नी पौन, ठा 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 ठा, में आखा दा ओह्दी स्पीड पैडल दी 300 दी स्पीड होई। में केह् गल्ल हून निं, में बरखा मजा लैना, लै स्हेई 2 मिंट। आखा, "नहीं भैया, मेरा सिर फट गया।" में सिर निं फटी गेआ, इत्थै गैलरी दा ला, में होर में थोह्ड़ा चिर रौंह्दा, में पिंजी ने तुगी में। फिर आई कुड़ियें दी बारी, फिर आइयां, उ'आं मोड़ कट्टियै आइयां। मोड़ कट्टी जि'यां आइयां नी, ते ओह् कुड़ी पता केह्, जेह्ड़ी पिच्छे आह्ली ही नी, पिच्छे आह्ली पता केह् करै? ते तुसें पता, में गल्ल बड़ी गौरा दी दिक्खना होन्ना। ते कुड़ी इ'यां करै, जेह्ड़ी पिच्छे ही बैठी, जेह्ड़ी चला दी ही, ओह् निं बोल्ली, उ'न्नै हेलमेट पाई दी ही। ते जेह्ड़ी पिच्छे ही बैठी, ओह् लगी करलान। ते ओह् करलान पता कि'यां लगी? जेल्लै ऐन पेई नी टिंडै दे उप्पर, टक कीती, इ'यां लगी करन, "आउच! ऊ! आ! ऊ! आ!" में आखेआ, "केह् होएआ इसी? इसी केह् होएआ?" आखा दी, "ए, क्या हो रहा है आपको? तू साइड पे लगा, मुझे दर्द हो रही है।" ते ओह् लगी फटाफट, "अरे, ऊ, आ, ऊ मम्मा, आई मर गई, ऊ।" में आखेआ, "साइड पर ला," में आखेआ, "इसी बी कोई शलफ देओ।" ते फटाफट आई, ते जेह्ड़ी अग्गें आह्ली ही, आखै, "आए हाय, मैं तो मर ही गई थी, शुक्र करो इधर वो थी गैलरी थी तो हम बच गए, नहीं तो इन्होंने तो सिर फाड़ना था हमारा।" में शुक्र करो, में पैह्लें तो कणियां ही रिम झिम, रिम झिम, पैह्लें कणियां ही बरसा दियां, में हून बट्टे आए ते में त्राह् की लग्गी गेआ तुसेंगी? में हून बी लाओ मजा। भ्राऽ मेरा पता केह् आखै? आखा, "भ्रावा, की लड़ाई लोआना, चुप्प करियै बौह् 2 मिंट।" में, "में केह्ड़ा उं'दा नांऽ लेइयै आखा दा, में जी सांझी गल्ल करा।" उत्थै दो चार बंदे होर बी आए, ओह् हस्सी, हस्सी, हस्सी पुट्टे होई गे। आखा, "एह् बंदा केह्ड़ा ऐ तूं?" में बंदा निं सनाना तुसेंगी, में केह्ड़ा ऐ। जेह्ड़ा मौजू बनेआ ना, बल्लें बल्लें। भ्राऽ मेरा हस्सी, हस्सी रस्ते च गै आखा, "यरा, की?" आखा, "की करा दी ओह्?" में इ'यां थोह्ड़े, इ'यां एह् बड़ी सोह्नियां, में आखा, जेल्लै कनियां पेइयां नी, इ'यां दोवां बाह्वां इ'यां खलारी दियां, "रिम झिम, रिम झिम पैंदियां कनियां।" में बलगी जाओ थोह्ड़े चिर। जि'यां आई नी ओह् ऐनू दे लगे नी गोले पौन, टक, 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 फ्ही इ'यां लगे करन, "आउच, ऊ, आ, ऊ मर गई, ऊ, ऊ।" ओह् में इसी दे कोई शलफ दे, में बचा नेईं ते में फंडोई जानी ऐ। अग्गें आह्ली आखा दी, "ओहो, ओहो," ओह् ऐ ही कश्मीरनी ओह्, आखा, "यीशु असल, यीशु असल, ए, अभी नहीं जाना हमने उधर।" में नेईं, बबलू केह् होआ? एह् आ, बबलू, बबलू केह् होआ? ओह् जिस दिन कुड़ियां बड़ियां ही गाना गा दियां जेह्ड़ियां, ओह् जेह्ड़ा रिहाड़ी, जेल्लै ओह् ऐन पेई। हस्सी हस्सी पुट्ठे होई गे। में तूं, में दिखदा चलो नजारा। ओह् सैकल आह्ला केह् करा दा हा? सैकल आह्ला महाराज बल्लें बल्लें, बड़े इ'यां पोले पोले, में बल्लें, में थोह्ड़ा बल्लें चला, में केह् गल्ल? में तूं गिल्ले निं होआ? आखा, "नहीं भैया, मजा आ रहा है।" में कोई गल्ल निं पुत्तर, तुम बी रोक। इ'यां पेई ना ऐन, ते ऐन बड़ी खतरनाक पेई, टक, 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 टक। में आखा दा ओह्दी स्पीड पैडले दी, में आखा बज्जन निं होआ दे ओह्दे। इ'यां, इ'यां इक्कै बारी इ'यां, इ'यां लगा घुमकान। में एह् हून घुमकान ही ऐ, सैड पर ला इसी। बड़ा मजा बजेआ। "आपके भाई को भी लाओ बीच में।" ओह् गेआ ही बाह्र हून। "लक्ष्मी देवी नंबर देना।" लक्ष्मी देवी में नंबर मंगा ऐ। आहो, आखा कोई मिलनी ऐ, आखा तुं'दे कन्नै दिलै दी गल्ल करनी, दुक्ख सुख फरोलना। Sonia Sharma, "Your reaction very funny." Reaction गै फनी होन ते तां गै वीडियो बनदी, इ'यां थोह्ड़े वीडियो बनदी ऐ। हून में थोह्ड़े दिनें, इस हफ्ते तुसें वीडियो निं मिली, अगले हफ्ते तुसें वीडियो जरूर मिलनी। ते टैंशन निं लैओ, टनाटन वीडियो आनी, मसालेदार वीडियो आनी, टैंशन निं लैनी ऐ। इस हफ्ते में बड़ा बिजी रेहा, शेड्यूल पता किन्ना बिजी रेहा ऐ। एह् में टैम बड़ा मुश्कलें कड्ढा दा। अजें ओह् उत्थै उं'दे कन्नै गल्लबात करनी ते इलैक्शन आवा दी, उत्थै बी में खड़ोना। मस्त। सपना शर्मा होर आखा दे बड़े मस्त। सही है, फनी रिएक्शन करो तो वीडियो बनती है। हां, स्हेई गल्ल ऐ। में उं'दी कुड़ियें दा हासा आवा मी। में बाय बाय बड़ा लगियां गाओ, रिम झिम रिम झिम पैंदियां कणियां। जेल्लै पेइयां ना शैल हैन उं'दे कणियां, फ्ही लगियां इ'यां करन, "आउच, हाय, मर गेई, ऊ, आ, ते मुंडा निकल गया।" में, "कोई गल्ल निं, रुकी जा थोह्ड़ा चिर।" अजें निं मरी, में मारना ऐ इन्नै जे तूं सैड पर निं लांदी स्कूटी ते। अथर्व वर्मा, अथर्व वर्मा, सच में बड़ी अच्छी वीडियो है जी भाई जी। अच्छा जी, शुक्रिया। सोनिया शर्मा, मेरी वीडियो जेह्ड़ी होंदी ना, हासा मजाक ते चलो होंदा गै, लेकिन रियलिटी होंदी, घर बिच चलदा केह् किश ऐ। प्राची महाजन, हैलो, राम राम भाई जी, आंटी जी, आंटी जी होरें गी बी राम राम। मेरे गुड़िया से बात करो भैया जी। अच्छा जी, कराओ जी, तुं'दी गुड़िया कन्नै बी गल्ल करचै। सोनिया शर्मा, मैं पढ़ते पढ़ते आपके लाइव वीडियो ज्वाइन कर रही हूँ। शुक्रिया जी एह्दे वास्तै। रिद्धिमा सरोज, हां जी बिल्कुल। प्रीति रंधावा, आप, अच्छा जी। में इक ते जेह्ड़ी में वीडियो निं बनाई, हून तुसें इक गल्ल पर्सनल शेयर करन लगा। में प्योकियें दा चाऽ दिक्खेआ होना तुसें, कि'यां क्लास लांदी ऐ मर्हाजै दी। हैलो, में केह् आखा दी, सुना नी? ओह् अम्ब बी चाहिदे हे ते किलो हारे अम्ब लेई आवेओ, ते कन्नै कक्कड़ियां ओह् आखा दे हे ते कोई 2.5 किलो हारियां कक्कड़ियां लेई आवेओ। हां, ते ओह् दोआना अपने स्हाबै कन्नै दिक्खी लैएओ, जे गुंजाइश होग ते लेई लैएओ, नेईं ते चलो कचौरियां लेई लै में कोई दर्जन हारियां। हां, हां, ते कन्नै इक गल्ल होर सुनो हां, ओह् 500 रपेआ बी देई ओड़ेओ। आह, जेल्लै 500 दा नांऽ लैओ नी, मर्हाज आखदा, "भाई, इन्ना लफाफे बी तुप्पा दी, 500 रपेआ बी तुप्पा दी, ते में केह्दे बास्तै आया?" ओह् मिगी पता तुं'दा ऐ, 500 रपेआ हून कराया निं चाहिदा ऐ कि मंगाई होई दी ते हून कंडक्टरै कन्नै झगड़ना होंदा कि 10 दे ते 5 दे। मिगी निं पता, मिगी 500 रपेआ देओ कन्नै ते समान बी लेइयै देओ। आह, में आखा, ओह् बंदे जेह्ड़े मेरे कन्नै कम्म करा दे, आखा, "यार, बंदा तूं बंदा स्हेई ऐ, गल्लां तेरियां सारियां स्हेई होंदियां।" में, "गल्लां मेरियां स्हेई ऐ।" आखा, "यार, तूं कुआरा बंदा, तुगी इन्ना एक्सपीरियंस कि'यां ऐ?" में, "जेह्ड़ी हालत च लोकें दी तेरी होआ दी ना, मी तेरा बी, में, सब पता ऐ।" आखा, "गल्ल स्हेई ऐ।" आखा, "दिक्ख, ब्याह् करियै ना बंदा जी सकदा।" आखा, "ना खाने दा सोआद, ना लाने दा सोआद।" आखा, "खान लगो नी ते पैह्लें गै ओह् बझोनी पाई ओड़दी।" लाड़ियां चक्कर बी बड़ा ओह् खड़ंग होंदा, ओह् बंदे दा रूप दिखदियां पैह्लें। ते ओह् जेकर होऐ ना बंदे दा रोह् चढ़े दा, फ्ही निं उ'नें बोलना। फ्ही इ'यां, "आई गे दफ्तरा? अच्छा, आओ बवो।" ते जि'यां बैठे नी, "पानी पीना होना?" "हां, पीना।" ते पानी आया पैह्लें, ते फ्ही उ'नें जि'यां दिक्खेआ जी, इसी ठीक ऐ मूड हून। "रुट्टी खानी होनी तुसें?" "हां, रुट्टी बी खानी।" आई जंदी, रुट्टी आई जंदी। "खीरा लेई औन्नी आं।" "हां, खीरा बी I जंदा।" ते फ्ही बल्लें डोल, जि'यां उ'न्नै ग्राह् मुंहै पाया नी, "में तुं'दे नै इक गल्ल करनी ही।" ते ओह् बंदे गी पैह्लें ओह् जेह्ड़ा हल्ली उ'न्नै ग्राह् ढले दा निं बचैरे दा, उसी पता इ'न्नै कोई ना कोई जां पैसे आह्ली भसूड़ी ऐ ते जां इ'न्नै कोई ब्याह् ब्यूह् कुतै जुड़ी गेदा, बस हून मेरा बोझा ढिल्ला होना होना। ते ओह् बल्लें डोल, "में केह् आखा दी आं?" ओह् आखदा, "हां, सना, तूं आखा दी ऐं, जदूं दी ब्होई दी ऐं, बगैर आखे तूं रेही ते हैनी ऐ थोह्ड़ी, आखी लै जेह्ड़ा किश आखना।" में, "ओह् शौंकू निं हा तुं'दा, ओह् जेह्ड़ा दोस्त, उ'न्नै अपने मुड़े दा ब्याह् जेह्ड़ा आए दा ते ओह् डब्बा ही आए दा फ्रूटियें दा, ते 500 रपेआ उत्थै बी देना ई।" ओह् बचैरा आखदा, "जेह्ड़ा दित्ती दी ऐ खाई लै जां छड्डी ओड़ां?" "छड्डी ओड़ना जे तूं आखें ते हुनै गै देई लैना, पैह्लें 500 देई लैना ते फ्ही तेरे नै गल्ल करना।" बचैरे दी खाई लैन दे, पैह्लें ग्राह् ढली लैन दे, हैं? रातीं सौंदे बाकी बी गल्लां होई जंदियां। ना जी, में आखेआ जनानियां पैह्लें बोलो गै, उसी टैंशन होई जंदी, केह् पता मेरे पेटै निं पेई जा एह् फ्रूटियें दा डब्बा, पी मिट्ठू ने जाना ते जां आंदे जंदे इ'नें सवेरे जेल्लै दफ्तर जाना उसलै पी निं, ओह् बर्तना दा स्यापा मेरे बास्तै बनी जाना। इ'नें ते चली जाना गुत्थू चुक्कियै दफ्तर। "एह् हैलो, में केह् आखा, उं'दा अज्ज सगन हा ते तूं देई ओड़ेआ 500 रपेआ, ते में आपे तुगी घर आनियै देई ओड़ङ।" ते अग्गूं बिड़दी, "केह् गल्ल, ते देना हा 500 रपेआ ते पैह्लें देना हा, तुसें अज्ज असें निं पता हा। 15 दिन होए आए दे, काल आए दे ते देन निं होंदा तुं'दे कोला 500 रपेआ, में निं देन होंदा ऐ, मेरे कोल अग्गें 200 रपेआ रेह्दा, 300 रपेआ ओह् क्रीम लैनी ते ओह् लेई लेई ऐ।" ते आखा बंदा आखदा, "ओहो, ओहो, इन्ना धुआं निं आखा कराना, ओहो।" शादी के बाद ऐसा ही लाइफ होती है। स्हेई गल्ल ऐ, गल्ल बिल्कुल स्हेई आखी तुसें। ते बंदा जेह्ड़ा कुआरा ना, सुखी आदमी, सुखी आदमी ऐ। ब्रो, आपने पूरी रिसर्च की होती है। स्हेई गल्ल ऐ। कंग्रेचुलेशन फॉर 13K, शुक्रिया। 13K वास्तै शुक्रिया। मम्मी, अज्ज केह् ऐ, तुस अज्ज सत्ते सवेले लेटी गे, केह् गल्ल? अज्ज मम्मी होर इ'यां गै न। अज्ज कज्ज छड़ी में कड्ढनी ऐ, टैंशन कोई निं ऐ। एह् ओल्लै, ओह् बिजली बी कज्ज कड्ढा दी ऐ, इ'यां कदें आवा दी, कदें मरी। इ'यां में आखेआ, इ'यां मरी गेदी। आखे प्राण बी रेह्दे न एह्दे बिच। ते बिच चलने दी चाल हा सिद्धी होई दी। हां, हून चली गेआ। AK6 stated, हाय सर। सुषमा देवी, हस्बैंड के लिए भी बनाओ वीडियो सर, वाइफ की नहीं। अच्छा, हून हस्बैंड केह्, हस्बैंड ते जनानी कोला तंग गै होंदे न जैदातर। ओह् आखदे, "नेईं भ्रावा, घर निं जाना।" में, "केह् गल्ल?" आखा, "घर गे नी, उ'नें सौ कोई ना कोई खुत्त उ'नें परोई दी होंदी।" में, "केह् गल्ल?" आखा, इक दोस्तै पुच्छेआ, में, "तूं घर जन्ना होन्ना, में, ठीक ऐ, लाड़ी ठीक ऐ तेरी?" आखा, "ठीक ऐ।" में, "जिस स्हाबा तूं ठीक आखा, में इस स्हाबा लग्गा दा निं ऐ ठीक ऐ।" आखा, "केह् सना दी?" आखा, "तुगी सब पता होंदा, फ्ही आखा तूं जानियै पोतड़े खोह्लना होन्ना।" में, "पोतड़े निं खोह्लना, में गल्ल ते सना।" आखा, "कल गेआ घर ते आखा, ओह् हल्ली छड़ा रुट्टी गै ग्राह् खाद्धा ते आखा, पैह्लें उ'न्नै ओह् जिन्नी निक्की हारी पुस्क होंदी नी, ओह् आखा मैंटें च देई ओड़ी।" हैलो, ओह् हैलो नी, घर बैठे दे ओ। में केह् आखा दी, सुना नी? आखा, "हां, सना।" "ओह् कपड़े धोने आह्ली मशीन निं आई जेह्ड़ी, ओह् जेह्ड़े कपड़े सखांदे नी, ओह् मशीन निं चला दी, खान्ना निं चला दा, दिक्खी देओ हां।" ओह् आखा, "दिक्खना हून, एह् मेरे आखै कक्ख निं होना, पैसे गै लग्गने न, ते कोई डर निं, थ्होई लैन दे, तनखाह् फ्ही दिन्ने आं तुगी, ते कराऽ दी ठीक, इन्ना ते मशीना ठीक निं होना, बस एह् जरूर खराब होई जाना भलेआं गै।" बचैरी दिक्खो, नेईं होआ ते नेईं मशीना च सुक्का ते हत्थें सकाई लैओ, थोह्ड़ी धुप्पा पवा दी। ना जी, में आखा दा तंग जरूर करना। बंदे दी खसमै दी तंग जरूर करना। लाइट तो खराब ही रहती है गर्मी में, स्हेई गल्ल ऐ। सुषमा, हम थोड़ी ना करते तंग इनको। हां, नेईं, नेईं, तुसें अपना तरफ गै दिक्खो हां, चोरा दी मां थोड़ी आखदी, "मेरा पुत्तर चोर ऐ।" ना। ना जी, बड़ा शैल, में आखेआ बिल्कुल स्हेई ऐ। ते तुसें ते अपनी तरीफ करनी गै करनी ऐ। ओह् बेचारे उ'नेंगी पुच्छेओ जेह्ड़े, जेह्ड़ी ओह् होंदी नी, फौजी लाड़ी होंदी नी, उसी पैह्लें बेचारी दी, हल्ले उ'न्नै छुट्टी औना होंदा, ओह् अजें बेचारा उत्थै गै बैठे दा होऐ, अजें अफसरै कन्नै सलाह करा होंदा, "सर, मैंने छुट्टी जाना है, तो 15 दिन की सैंक्शन कर दो।" ओह् बेचारा हाली उत्थै हाली गल्ल गै कीती दी होंदी ओह्दे कन्नै, उसी पैह्लें पता लग्गी जंदा। हैलो, में केह् आखा दी ऐ, सुना नी? ओह् आखदा, "में सुनेआ तुस आवा दे ओ, 15 दिनें दी छुट्टी आवा दी नी, ते ओह् मेरा जेह्ड़ा पराना फोन निं हा, ओह् अड़े ओह् टच आह्ला, ओह् मिट्ठू अड़े सुट्टी ओड़ेआ ते ओह् टैंकी बिच पानी पेई गेदा ई, ते ओह् आंदे बाकी लेई आवेओ देहरादून दा, हैं? ओह् देहरादून दा लेई आवेओ, ते कन्नै ओह् कवर कुवर बी पोआई लैएओ शैल, इत्थै निं ऐ, जम्मू निं शैल लभदे हैन कवर।" ओह् बेचारा आखदा, "में टिकट जोड़ा, पैसे बड़े मुश्कलें जोड़े न, ते इन्नै आखा भसूड़ी ने पैह्ला पाई ओड़ी, हून इसी मोबाइल बी लेई देओ।" ते जेल्लै मोबाइल घर आई गेआ नी, एह् लाड़ी दी अक्खीं, ओह् पैह्लें ओह् फौजी दा ओह् गुत्थू आस्तै दिक्खा दी होंदी, भला हून फोन निकलना। इ'यां आने इ'यां टाटरी जंदे, "आई गे न घर? हां, आओ, बौह्, आओ।" अच्छा, ओह् बेचारे ने उ'न्नै पैह्लें गै सोडा साडा लेइयै रक्खे दा होंदा। "आओ जी, आओ, बैठो।" ते अजें माऊ कोल गेआ बी ना होंदा बेचारा। ते ओह्, "लैओ, कोल्ड ड्रिंक पियो।" उसी पता होंदा एह् ओह् ऐ, मोबाइल ऐ एह्दे बिच डब्बे। ते जेल्लै ओह् लास्ट च ब्हान्ना लांदा नी, "ओह् नेईं, में लैना हा मोबाइल, ओह् दरअसल पता केह् होएआ, ओह् ट्रेन जल्दी जल्दी जा दी ही नी, ते में उत्थै खड़ोते दा दकानै, ओह् उत्थै नी, ओह् मैंह्गा हा ला दा, 400 रपेआ मैंह्गा हा ला दा, ते में लेआ फिर एह् मोबाइल, में आखेआ चलो जम्मू दा लैगे शैल।" ते बेचारे मूंह् पैह्लें इ'यां इ'यां होंदा मूंह्, ते जेल्लै ओह् इ'यां गल्ल सनांदे, फ्ही इ'यां, फ्ही ओह् आखदी इ'यां, "सोडा बेचारा में खामखा गै पलाया नी, ते चलो कोई डर निं, में भी फौजी की वाइफ हूँ, जोत बाजवा।" स्हेई गल्ल ऐ बेचारी। ते ओह् बेचारा, अच्छा, ओह् फौजी फिर बेचारा घर ते आई गै गेदा होंदा, हून केह् करै, हून मोबाइल ते ओह् जम्मू दा गै लब्भना। "अच्छा, चलो ठीक ऐ, ते किन्ने दिनें दी छुट्टी आए?" ओह् आखदा, "आए दा कोई 15 दिनें, तुगी पैह्लें सनाई लैन्ना।" "नेईं, तुसें निं सनाना ऐ, में फिर उस स्हाब दा शेड्यूल बिजी करना नी। ते हां, कल अस चलगे प्योकै, ते उत्थै 2 दिन में रौह्ङ, फ्ही ओह्दे बाद च बेबमाल चलगे। आह, मिट्ठू दे कपड़े बी लैने नी, ते कन्नै में अपने बी लैने। ते तुस बी दिक्खी लैएओ कोई सूट, में तुं'दे लैने दी जरूरत हैनी ऐ। ओह् ब्याह्नू, जेह्ड़े तुसें ब्याह्नू कोट पैंट पेदा, हाली इ'यां गै पेदा, इक तैह् बी निं पुट्टी दी ऐ, उ'ऐ तुसें ब्याह् च गै पाया 2 मिंट। ते बाकी तुं'दी इन्नी जरूरत निं ऐ, मेरे सूटै दी में शैल जरूरत ऐ। ते इक सूट लेई लैएओ में घर पाने आस्तै, ते दो त्रै आने जाने आस्तै लेई लैङ, ते मिट्ठू दे कोई दो त्रै लेई लैङ।" ते ओह् आखदा बचैरा, आखदा, "एह् मिट्ठू, एह् मेरा कैह्ली, मी कैह्ली लेई जा दी? एह् लै कार्ड, ते तूं जित्थै मर्जी ला।" ओह् खुश होई जंदी जिसलै कार्ड दा नांऽ सुनदी, बाय बाय आखदी। हून फिर ओह्दे जिसलै बंदा जा, फ्ही ओह् नच्चा करना बी होंदा, रेट बी दिक्खना पौंदा। अच्छा, 2795 सूट ऐ। ते फिर ओह् बल्लें बल्लें दे इशारा मारदा इसी, भला घट्ट दस्स कोई रेट। ते ओह् गल्ला जनानियें दी, भला कपड़े दी पछान होंदी ना। हून हत्थ लाए दे पैह्लें दस्सी दी ऐ, "एह् भैया, ये 400 वाला, ये नहीं, ये नहीं चलता है।" में हा, "बल्लै।" भ्रावा, तूं अज्ज पनीरा कन्नै फुलके कैह्दे लगा खान, ते तूं सानूं बुलाना छड्डी ओड़ेआ। सुरेखा देवी मेहर पर, रूपाली शादी में मिली थी बीपीएस फार्म में। अच्छा जी, शुक्रिया रूपाली मैडम जी, नमस्ते। अच्छा जी, सारे मी उत्थै मिले बीपीएस फार्म सांबै, ते बड़ा लोकें प्यार दित्ता मिगी। में ते ओह् मेरे म्हल्ले आह्ले जेह्ड़े आए दे, ओह् निक्के निक्के जागत हे जां यार दोस्त हे नी, आखै, "बाबा, बाबा, तेरी बड़ी चांदी ऐ इसलै।" में, "चांदी केह् करां भ्रावा, में थोह्ड़ी जेही वीडियो गै बनाई, में, मेरा लोक कहना निं छड्डा दे।" में होर तो, में 2 दिन रुकी गेआ, में पुलिस आह्ले रक्खने पौने में दो चार कन्नै, में इ'नें हाले, में इ'नें मारना मिगी। भाई मेरे कल स्कूल जाने का मन नहीं कर रहा। अच्छा, केह् गल्ल? गल्लां शैल लग्गी होनी तां निं मन करा दा स्कूल जाने गी। मम्मी को बोलो ये वाला भजन सुनाए, उच्चियां लम्मियां ढक्कियां ते पर्वत हरे भरे। मम्मी, है कोई मूड ते आई जाओ हून तुस बी। हिन्नू राजपूत, भैया जी कैसे हो? अस ठीक आं, तुस सनाओ। सोनिया शर्मा, कोई नहीं मारता आपको। में इ'यां मजाक करा अड़ेओ, में मजाक बड़ा करना होन्ना नी। आहो। अथर्व वर्मा, एह् मिगी लग्गा संग्रामपुर आह्ले, दिक्खी लै में कि'यां पछानी लैन्ना होन्ना। क्या करें, आपकी वीडियो है इतनी अच्छी होती है। ठीक है जी, शुक्रिया। बीपीएस में मिले थे। अच्छा जी, हाँ, मिले हे, चेता आई गेआ मिगी। एक्सपेरिमेंट विद कालू। अच्छा, एह् एक्सपेरिमेंट विद कालू, एक्सपेरिमेंट करदा कालू कन्नै। अच्छा, हैलो जी, हैलो। सोनिया शर्मा, कल स्कूल छुट्टी है, किस बात की? कल मैं छुट्टी आखा दे। ओ हेलो, मैंने भी बोला है हेलो। अच्छा जी, अच्छा। पिंकी शर्मा, हेलो भाई, हेलो जी, हेलो। मोनिका देवी, हेलो भैया, हेलो, कैसे हो भाई जी? अस ठीक आं, तुस सनाओ। अभिनव, हेलो ब्रो एंड आंटी जी। आंटी जी नमस्ते। तुसें सारे आखेआ, अच्छा, बुद्ध पूर्णिमा आंदी की? बुद्ध पूर्णिमा की? जिसलै अस पढ़दे हे नी, अस बी इ'यै कलैंडरै पर इ'यै दिखदे हे, "मम्मी, हून छुट्टी केह्ड़े बार आ भाई?" ते आखदे, मम्मी आखदे, "देआली ऐ भाई।" "मम्मी, देआली आह्ली बड़ी ऐ, 6 म्हीने ते पैह्लें दिक्खां कोई ऐ पैह्लें।" फ्ही मम्मी आखदी, "नेईं, पैह्लें निं ऐ कोई बी।" फ्ही इ'यां गै ब्हान्ने लाने, "मम्मी, अज्ज जेह्ड़ी ढिड्ड पीड़ ऐ भाई, ते अज्ज स्कूल रैह्न निं जाना ऐ।" मम्मी इक गिट्टे भिड़ी जंदी, "में चुप्प करी निं, में चंडे चंडे तेरी में अग्ग कड्ढी लैओ, उट्ठ फटाफट ते त्यार हो, एह् लगा ड्रामे करियै दस्सन।" में आखा, "मेरी मम्मी नेईं, सच्चें गै निं उट्ठना।" में आई, में सोटी लेई आंदा बाह्रा, ते ओह् लगा ते बड़ा ड्रामे लगा करन। फ्ही में ढाई उट्ठना ते फटाफट त्यार होइयै, जैल्ली मम्मी ने सोटी लैने गी पुज्जना, में, "ना मम्मी, में त्यार आं, में रेडी।" ढिड्ड पीड़ पता बी लग्गेआ कुसलै चुक्की, 1 मिंट लगदा। एह् मम्मी साढ़ी हर इक पीड़ चुकाई ओड़दी, खाल्ली डंडा लैन जंदी बस। में, "मम्मी, सब किश चुक्की गेआ।" में, "तुगी कु'न आखेआ पीड़ होई?" में कदें असें जम्मे दे कदें पीड़ होई गै निं। हां, एह् ते में तुं'दे नै मजाक कीता कौन? में केह् दस्सनी ऐ तुगी मजा। रोगा। हम भी, अच्छा जी। कन्नू शर्मा, हेलो, मुझे कल छुट्टी नहीं है। अच्छा, तुसें केह् ऐ? रिम्पी ठाकुर, हेलो। अभिनव झा ऑफिशियल। अच्छा जी, हून सारें गी में पैह्लें इक सूचित करां तुसेंगी थोह्ड़ा जेहा, आस्ता आस्ता में जेह्ड़ा ना ब्लॉग चैनल स्टार्ट करना, ते तुस लोक सारे जेह्ड़े अपना प्यार दस्सेओ। शुरुआत करगे अपने घरा कोला, ते फिर दिक्खो माता रानी कुत्थै धोड़ी लेंदी ऐ। अग्गें कोशिश करा दे आं, ते कोशिश कीते दे गै सब किश होंदा। नेईं ते ओह् आखेआ मम्मी ने, मम्मी आखेआ, मम्मी, में आखेआ, "मम्मी, में असें एह् करना, ओह् करना।" मम्मी आखेआ, "सुक्कियां तड़ां निं ढा ऐ, चुप्प रेहियै जेह्ड़ा कम्म करना ऐ, बेल्लै उट्ठियै ते न्हा हां जाइयै ते बुरश कर।" आखेआ, मम्मी आखे, "ओह् रातीं सुत्ते दे हे, छड़ी बुहाड़ आवा दी तेरे मुंहै च।" में, "केह् होई गेआ?" में, "मम्मी, ओह् रातीं बुहाड़ गै आनी, सवेरै बुरश करगे, फिर गै शैल होंदा।" मम्मी आखे, "चल पैह्लें उट्ठ ते चुप्प रेही, पैह्लें न्हा, तूं सब किश करी ओड़ना, गल्लें कन्नै तूं सब किश करी ओड़ना, इ'यां निं होना तेरे कोला। खाई खाइयै तूंबड़ी बधाई दी ते कम्म निं करना काज, ते इ'यां छड़ियां डोलदे जाना बस।" मम्मी बी साढ़ा मजाक लैंदी ऐ। मम्मी, ओ मम्मी, उट्ठो, मम्मी सेई गै गेदी ऐ। भैया जी, आजकल वीडियो नहीं बना रहे। ज्योति वर्मा जी, वीडियो आएगी, टैंशन निं लैओ। जेल्लै आनी, फिर तुसेंगी पता, दड़ा दड़ आनी, ते थोह्ड़ा जेहा टैम निं लग्गा मिगी। ते रातीं टैम होंदा, तुसेंगी पता, रातीं वीडियो फिर लाइट बिच बनदी, ते लाइट बचैरे बिजली आह्ले, तुसेंगी पता अजकल दी हालत, ते बचैरे इ'यां गरीब होई गेदे नी लाइट आह्ले बी, एह् मूंह् इं'दा बी इ'यां चमचोई गेदा इ'यां करियै। एह्, ओह् महैं, बड़ी मुश्कल ऐ उं'दी। गर्मी बहुत है, स्हेई गल्ल ऐ, गर्मी बड़ी ऐ। एह् वीडियो कि'यां बनानी फिर, जेल्लै इ'यां फोन लाए दे होंदे कन्नै, ते इद्धर पर्सा होंदा चोआ दा इ'यां इद्धरें, ओह् गल्लां फिर घट्ट चेता औंदियां, ते ओह् फिर मच्छर दूए कन्नै भूं, ओह् महैं, पैह्लें तूं बोली लै जां मिगी बोलन दे। आह, गर्मी। वीर जी, तुसी की कम्म करदे ओ, बिजनेस जां कोई जॉब? एह् ध्याड़ी धुप्पा लान्ने आं। हां, ओह् आखेआ, ध्याड़ी लग्गी ते तवा सिद्धा, नेईं ते पुट्ठा। मैं स्विमिंग पूल गया था आज। अच्छा जी, मजे लै दे तुस इसलै स्विमिंग करियै, असें स्विमिंग इत्थै अंदर बी निं लब्भा दी। गौरव शर्मा, जय श्री राम। मंजू शर्मा, आप मैं को बोला, बोलो भैया। अच्छा जी, भाई मंजू शर्मा होर नंबर मंगा दे, ते नंबर तुसें लब्भना पता कुत्थै? इंस्टाग्राम उप्पर फालो करो, जम्मू दे डोगरे चैनल ऐ, उत्थै बी आईडी साढ़ी। तुसें पता इत्थै अस नंबर निं देई सकदे, ते मिगी पता तुसें भैनू कन्नै गल्ल करनी होनी, है नी, दुक्ख सुक्ख फरोलना होना, ते उत्थै आओ, ते उत्थै नंबर बी मिलग, ते साढ़े कन्नै गल्लबात बी करी लैएओ, ते फिर मम्मी दा नंबर तुसें देगे, ते में अपना निं देना ऐ, मम्मी दा देगे, ओह्दे कन्नै करेओ गल्ल। हैलो, हां भैन, अड़िये तूं बड़े चिरै बाद चेता कीता। हां, तुगी पता अस कट्ठे गै उत्थै कुआढ़ै स्टापू खेढदे हे। हां, जेल्लै तूं छुट्टियें च औंदी ही मामे हुंदे घर रौह्ने गी। हां, फ्ही करी लैएओ गल्लबात तुस। मम्मी, सच्चें खेढदे हे तुस स्टापू? हैं? मम्मी आखा दी, "अस नानकै निं रेह् इन्ने।" हां, स्हेई गल्ल ऐ, पर मिगी शक्क ते ऐ, तुं'दी दोस्ती ते पक्की ऐ फिर, ते एह् होई निं सकदा जां गड्डीने ते जां स्टापू न खेढेआ होग, की के तुं'दे जमाने च उ'ऐ किश चलदा हा। पर एह् जेह्ड़ी प्यारी गल्ल करा दी मासी, इन्नै बड़ी मिट्टी धोती, बड़ा कम्म कीता। हां, भा, ओह् ते स्हेई गल्ल बात ते करो। एह् गल्ल निं करनी, आपूं जेल्लै ओह् करगे, फ्ही गल्ल। मम्मी एल्लै सेई गेदी ऐ, मम्मी दा मरजी निं ऐ। हाय आंटी जी, थक गए हैं। हां, स्हेई गल्ल ऐ, थक्की गेदे न आंटी होर। ते हैं? तुसें बड़ा नूंहां चाऽ चढ़े दा। अपने तो एसी लगाया होगा। ना, ना, एसी निं लाए दा ऐ। ओह् पक्खे, साढ़ा एसी ओह् दूआ होंदा। पक्खे लाने नी, ते फिर खिड़कियां खोह्ल्ली दियां। ते बस फिर जे बिजली आवा दी होऐ तां एसी, ते जे नेईं बिजली आवै, फिर तंदूर। फ्ही भखे दा होंदा, कोई नान, छड़े नान लाने, फ्ही पक्की जंदे, बड़े सोह्ने पकदे। आंटी को बहुत गर्मी लग रही होगी। स्हेई गल्ल ऐ, आंटी लग्गनी ते है गै गर्मी। पूरी दिन रुट्टी पकाई पकाइयै बस होई जंदी ऐ। आखने दी सौ बी गल्ल ऐ, जेह्ड़ी जनानियें दा कम्म होंदा, जनानियां सांभी सकदियां, बंदे आखै निं सम्होल होंदा। एह् इ'यां खाल्ली वीडियो बनाना होन्ना शौंकी तौर, बाकी मेरी वीडियो इन्नी सीरियस निं लै करो ऐ तुस। मम्मी दिक्खो केह् आखा दी, मम्मी आखा दी, "इक दिन जागतै गी खाल्ली मर्दें कोल छोड़ो नी, एह् इ'नें शामीं कुट्टी गै ओड़ने न, अद्धे ते इ'यां मारी ओड़ने चित्त गै इ'नें।" कम्म करना पौना, फ्ही ब्हारी मारनी, पौचे बी लाने ते फुलके बी बनाने, सब्जी बी बनानी, ते आपें ते चुत्तरे गै चुत्तरे। बंदे दा इन्ना ओह् थोह्ड़े होंदा, सैह्न करने दी शक्ति थोह्ड़े होंदी ऐ। उ'नें अद्धे जे उ'नें मंगे नी, "ए पापा, ओह् अड़िये कुल्फी आह्ला आए दा ते 5 रपेऽ दे, मिगी कुल्फी लैनी।" मारे में ताड़े छोड़, कुल्फी लैनी ते अंदर थोह्ड़ी कुल्फी ऐ पक्का दी। दिक्खा तूं केह् लहू लुहान होए दा, परसों परसों दा कम्म करी करियै ते तुगी कुल्फी पेदी। ओह् बचैरे ने कुल्फी खानी होंदी, उसी बचैरे दी इ'यां गै झंड पेई जंदी। सही है, लेडीज बीमार हो जाए या जैसे मर्जी कोई छुट्टी नहीं होती। स्हेई गल्ल ऐ, असें फिर छुट्टी होंदी, बी इ'नें बेचारें गी कोई छुट्टी निं, कोई तरस निं करदा। ओह् लेटी सारी नुहालदी, जेल्लै लेटी पेई जा, उसी कोई निं सांभदा। आपकी लाइट सही आ रही है भाई? हां, हून आवा दी स्हेई। केह् पता, एह्दा कोई पता निं ऐ, में नजर निं लग्गी जा, तुस स्हेई आखा दे ओ। कोई पानी सनोची गेआ होने, उ'नें पिच्छुआं मासा हारी कुंडी खिच्ची ओड़नी आ। अज्ज मम्मी हुंदा मन है निं ऐ कोई बी भजन भुजन सनाने दा। मम्मी होर लेटी गेदे बेचारे, इ'यां कोई असर बसर निं रेह्दा, इ'यां सुस्त होई गेदे। मम्मी मला दा इ'यां गल्ल कोई शैल ढंगा दी निं करै, इ'यां ओह् बड़ी इ'यां रूडली जेही गल्ल करै। भाई, सॉन्ग सुनाओ कोई। मेहनत चिब, नमस्ते भैया। नमस्ते जी। रिद्धिमा सरोज, एसी के साथ भी सेम ही हाल है। स्हेई गल्ल ऐ, एसी लाए दे बी बेचारा इ'यां लगदा जि'यां नेईं लाए दा बेचारा। 43 डिग्री पुज्जी गेआ टैम्परेचर, ते अजें कोई डर निं। तुस रुकी जाओ, जून आवा दा ऐ ते जून जुलाई आवा दा, ते दिक्खेओ तुस धानां कि'यां भुनदा एह्। ते तुसें ध्याड़ी लाने जोड़े छोड़ना उ'नें। एसी केह् करना, इत्थै लाइट गै निं औनी, एसी ने केह् करना? आप ही सुना दो गाना। अच्छा, गर्मी से बुरा हाल। हां, स्हेई गल्ल ऐ, गर्मी कन्नै ते बड़ा बुरा हाल ऐ। सर, आप बड़े स्मार्ट लग रहे हो। अच्छा जी, शुक्रिया। बोलो आंटी जी, बोलो प्लीज, एक भजन सुना दो शास्त्री जी का। मम्मी आओ फिर इक भजन सनाई ओड़ो, फिर ओह्दे बाद सेई जाएओ। की गल्ल? में आखेआ कक्ख निं तुसेंगी। नेईं करदा गल्लां। मम्मी आक्खै, "तूं गल्लां बड़ियां करा दा।" में आखेआ, "नेईं करदा।" मम्मी आओ ना। ए मम्मी, प्लीज। हां मम्मी। हां मम्मी। इन्ने, जिन्ने तरले में करां, इन्ने तरले कदें बट्टे कीते होंदे, ओह्दे चा बी भगवान ने निकली पौना। आओ, आओ। हेलो भाई जी, कैसे हो? अस ठीक आं जी। सुरेश शर्मा, जै माता दी भाई, कोई और वीडियो बनाओ। अच्छा जी, शुक्रिया, बनागे, पक्का बनागे। एह् अगले हफ्ते धोड़ी वीडियो आग तुसेंगी टनाटन। आपको उधर गर्मी कैसी है? जम्मू च पुच्छो मत, सारे इलाके इ'यै हाल ऐ, 42-43 गै चला दा इसलै। पिंकी शर्मा, please aunty ji, please aunty ji. Mummy ओह् बी आखा दे, "प्लीज, प्लीज।" एह् बच्चा, एह् प्लीज निं ते ओह् आपूं तूं गै हंदा। मम्मी आखा दी, "प्लीज, प्लीज," आखा दी, मम्मी आखा दी, "प्लीज थाने च होनी ऐ, इत्थै निं चलना प्लीज।" ते मम्मी आओ फटाफट, आओ मम्मी, इक निक्का जेहा भजन। आओ, आओ। आओ ना। सिर पीड़ ऐ ना, नेईं सेह्त ठीक। कोई गल्ल निं, इक सनाई ओड़ो, फ्ही सिर पीड़ ऐ, आपे में दबाना। नेईं। आप ब्लॉग बनाओ सर जी, अपने घर, अपने शहर के। अच्छा जी, शुक्रिया। बनागे, बनागे, पर हाली ना थोह्ड़े जेह् इक्विपमेंट जेह्ड़े होंदे ना, एह् ब्लॉग बनाने आस्तै थोह्ड़ा जेहा बजट बी थोह्ड़ा जेहा होना चाहिदा नी तुं'दा। ते हाली ओह् बजट निं आवा दा मेरे कोल ऐ। ते जिस दिन औंदी ना गांधी, आहो, ते जिस दिन औंदी गांधी ते आखां में सुट्टी दे, दिक्खो कि'यां औंदी आंधी। जि'यां थ्होए ना गांधी, उस्सै दिन आह्नी निं आंधी, बस। मैं भी जम्मू से हूँ। अच्छा जी, अच्छा, एह् सारे जम्मू दे गै न। राम राम भाई जी, राम राम जी। इक गप्प होर सनां तुसेंगी, अगर सुनना चांह्दे ओ ते। हास्से आह्ली ऐ बी बड़ी। चेता आई इ'यां सैह्बन गै। गप्पां मेरे कोल बड़ियां, पर चेता मौके दी निं औंदी ऐ। एह् बाद च औनी ऐ। इक आई गेई चेता, जे सुनना चांह्दे ओ ते। लाइव फ्राम चंडीगढ़, चंडीगढ़ आह्लें गी नमस्ते। आदित्य फ्राम चंडीगढ़। और कोई गप्प सुनाओ। आपकी सभी वीडियो आउटस्टैंडिंग होती हैं, गॉड ब्लेस you sir जी। शुक्रिया। हम कठुआ से हैं। अच्छा जी, कठुआ आह्लें गी नमस्ते। हम बॉर्डर से हैं। पिंकी शर्मा जी, बॉर्डर आह्ले ध्यान रक्खेओ। बॉर्डर केह् करै, तां जम्मू जाओ। मंजू शर्मा, मैं सुंगल से बाला, सुंगल से बाल। मंजू शर्मा होर, अच्छा जी। कुसै दा हून में गप्प लगा तुसेंगी सनान, ते गप्प सुनेओ तुस। कुसै दा बुड्ढा होआ बड़ा बमार, ते बुड्ढा बमार होएआ ते म्हारी गेआ बचैरा दिक्खने गी, चलो बुड्ढा बमार ऐ ते चलो दिक्खी औन्ने आं। ते जि'यां गेआ नी, जि'यां उं'दा घर एंटर कीता ते अग्गें बुड्ढी चु'ल्ली पर बेहियै रुट्टी खा दी। ते ओह् बचैरा गेआ, ओह् पैह्ले जमानै इ'यै चाचियां ताइयां गै आखदे हे। आखा, "ए ताई, ओह् अड़ी में सुनेआ ताया बड़ा बमार ऐ।" ते उ'न्न बेड़ा बड़ा रोह् राह् छंडेआ ओह्दे पर। "हां, हून लब्भेआ तुगी ताया बड़ा बमार ऐ, पैह्लें कुत्थै हा तूं? अज्ज 3 दिन होए उ'न्नै बमार होए दे, तुगी हून चेता आया?" आखदा, "नेईं ताई, इ'यां कम्म कुम्म, इ'यां पत्तर लुंगड़े गी गेदा हा, तुहां गदावा पाना ते डंगरें गी, तुगी पता कल्ला बंदा में, ते तुगी पता गजारा होंदा निं ऐ, कल्ले जित्तै हत्थ पाना, कल्ले गै पाना। ते चलो, में ताए दा पता लेई औन्नी आं।" आखा दी, "हां, हून आया तूं ताए दा पता लैन, ते ओह् अंदर बेचारा लेटे दा, जा दिक्खी आ।" बेचारा ओह् आखा, "ठीक ऐ।" उसी पता जे ताई कोल बैठे ते इन्नै चार गल्लां होर इन्नै कौड़ियां करनियां न, एह्दे कोला बेह्तर ऐ ताए कन्नै जाइयै गल्ल करने आं। ओह् गेआ ताए गी दिक्खन अंदर, ते ताया बेचारा राम राम सत्त होई गेदा। ते उन्न ल्हाया ल्हुया, "ओ ताया, ओ ताया।" ताया निं बोल्लेआ। ताया निं बोल्लेआ ते ओह् फटाफट आया बाह्र। आखा, "ए ताई, ए ताई, अड़े ओह् ताया निं बोल्ला दा।" आखा, ओह् बुड्ढी लगी उसी आखन, आखा, "मोआ, मिगी बी पता, तूं चुप्प कर हां, लोकें जरूरी रौला पाइयै सनाना। एह् जेह्ड़े टिक्कर में खा दी आं, एह् खाई लैन दे, फ्ही इसी बाह्र रौह्नी आं। एह् पैह्लें जेह्ड़े एह् पाए दे, एह् खाई लैन पैह्लें।" गल्ल-बात एह् ऐ ते पैह्लें रुट्टी दी पेदी ही उसी, पता बुड्ढे ने मरना, मरना, बेचारा मरी गेआ, तां केह् होई गेआ। ज्योति चिब रही है, अच्छा जी, आंटी चोरी चोरी बात कर रही है। हां, करा दे न लेटियै। ब्रो, आपने गाय रखी है? नेईं जी, गाय निं रक्खी दी। रेडीमेड कम्म अजकल। एह् डोलू औंदा शामीं ते एह् गड़कांदे, एह्दी बुआला करांदे ते सवेरै चाह् बनाइयै देई ओड़दे। एह् रेडीमेड कम्म ऐ। ते चलो फिर हून बोर ते निं ऐ पता, कोई बंदे बोर बी होआ दे होंदे न। ब्रो, अच्छा, गाय असें हैनी रक्खी दी। आपकी गपशप बहुत अच्छी है जी। अच्छा जी, शुक्रिया। ना जी ना, बोर निं होआ दे। अच्छा, मज़ा आवा दा नी लोकें गी। अभिनव FF official, एह् बड़ा किश आया, मिगी समझ निं आवा दी इन्ना किश में सांभना कि'यां। भैया, आप व्लॉग किया करो प्लीज। अच्छा जी, अच्छा, व्लॉग बी करगे। मेरे व्लॉग तुसें पता, एह् व्लॉग बी फनी टाइप गै आने न। एह् बंदा फनी आ। आंटी जी से नाराज हैं हम, आज भजन नहीं सुनाया आज। ओह् में अज्ज आखा तुं'दे कोला नाराज आं। फुक फुक यू। अच्छा जी, कॉमेडियन के साथ कहाँ बोर हो जाएंगे हम। अच्छा जी, अच्छा, शुक्रिया। हेलो भाई, कैसे हो? ठीक है जी, पूजा पठानिया जी, नमस्ते। बोल तुम भी कोई गल्ल। भाई जी, आप बहुत अच्छी वीडियो बनाते हो। अच्छा जी, हाँ जी, शुक्रिया। अज्ज बड़े कंचन ठाकुर होरें बड़े दिनें बाद चेता आया साढ़ा। मतलब, अस बी बड़े दिनें बाद आए आं, एम ए रोह् करा दे आं। एह् उल्टा चोर कोटवाल को डांटे, ओह् स्हाब होआ। अस आपें बड़े दिनें बाद लाइव आए ते असेंगी केह् पता लग्गना। शिव भजन सनाओ। मी औंदा निं ऐ, जे मी औंदा होना, में सारे भजन सनाई ओड़ना, पर एह् मम्मी दे तरले करने पौंदे नी, एह् चक्कर ऐ बने दा। अरुण ललोत्रा, हेलो जी ब्रो, आप शर्मा होते हो? हां, अस शर्मे होन्ने आं। आंटी जी को बोलो, में ते बड़ा बोला दा। फूड़ी ले लो, फूड़ी निं, इत्थै बैठे आं। अरुण ललोत्रा, कैसे हो? अस ठीक आं, तुस सनाओ। भाई, आप कहाँ से हो? अस आं जी गोट, एह् कोट भलवाल, ग्रांऽ साढ़ा बड़ानी ते सैंटर जेल। ते जम्मू दी तुसें बड़ा बड्डी जेल इ'यै कोट भलवाल आह्ली। कोई डोगरी गीत सनाओ। अच्छा जी। मेरी फ्रेंड भी रहती है आपके उधर। अच्छा जी, रैंह्दे होने हून, केह् कर, बड़ा कोट भलवाल बड़ा बड्डा ऐ। भाई, आपकी वीडियो बहुत अच्छी होती है। अच्छा जी, शुक्रिया। फूडी ले ली। गुड शर्मा जी। कोई डोगरी कहावत, कुछ भी डोगरी में। अच्छा जी। कहाँ खाना खा लिया? खाई लेआ। अज्ज थोह्ड़े दिन पता चक्कर होआ, गप्प इक च इक दो बाद च गप्प मिगी चेता आई। में दफ्तर दे बंदे कन्नै गेआ ते कुसै ने आखी असें चबरीऽ दी धाम। तुसें पता चबरीऽ दी धामां खाने में बड़ा होशियार आं। धाम निं कंजानी कोई बी ऐ, एह्दे च शर्म आह्ली कोई गल्ल निं ऐ। धाम वैसे बी कोई निं कंजांदा ऐ। ते 2 बजे उ'नें आखे दा, में चबरीऽ दी धाम 2 बजे गै स्टार्ट होंदी ऐ। ते में चलो, अस दफ्तरा निकले दो त्रै बंदे, ते उ'नें केह् कीता, अपनी स्कूटी निं कड्ढै, कंजूस बी बड़ा हा ओह्, ते स्कूटी निं कड्ढी ते तरले तुरले करियै कुसै दी स्कूटी लेई। स्कूटी केह्ड़ी लेई? अपनी निं कड्ढी, जेह्ड़ी पेट्रोल आह्ली, चार्जिंग आह्ली लेई। आखा दा, मेरे पेट्रोल निं ऐ। तुसें पता 110 रपेऽ लीटर होए दा इसलै पेट्रोल दी, वैसे बी बड़ी बचत होई दी। ते उ'न्नै बचैरे ने आखेआ, एह् लेई जा यरा, ते उसी पता कंजूस ऐ, इन्नै ते कड्ढनी ते है निं। एह् लेई जा, आखा चार्ज चूर्ज स्हाबा दी गै ही, ते दिक्खी लैयां। ओह् तुसें पता चार्जिंग आह्ली जिन्नी मर्जी रेस देओ, ओह् चलदी 30-40 दी स्पीड पर। ते ओह् अस निकले 3 बजे, ते में पुज्जी जाना कोई 3:15 बजे धोड़ी। असें उत्थुआं जाना बी थोह्ड़ी दूर हा। ओह् महाराज दो मुड़े हे जेह्ड़े साढ़े कन्नै निकले दे, दो मोटरसैकल लेइयै, ओह् महाराज उत्थै पुज्जी बी गेदे। ते एह् अजें रस्ते च गै 30-40, में एह्दे कन्नै बेही गेआ। में आखेआ, में पजाई ओड़ना होन्ना। में पैह्ले बारी बैठेआ ओह्दे चार्जिंग आह्ली स्कूटी पर। ओह् बचैरी जिन्नी मर्जी रेस देई ओड़ी, ओह् 30 पर गै छोड़ै। में, सर, एह् कुत्थै बिपता बनाई लेई तुसें? में कैह्ली मंगी नुहाड़े कोल? में स्हान बी चढ़ाया, में इन्नै पजाना पजूना हैनी। आखा, हून केह् करचै, अद्धे रस्ते पुज्जी गेदे। हून आखा जे एह् चली नी, आखा उत्थै मन भांडे, ओह् धाम खत्म होई जानी। आखा असें 4 बजे पुज्जना, तां चबरीऽ उ'नें करी कुरियै समाप्त होई जानी, असें केह् लैन जाना उत्थै? में आखेआ, में चलो बापस। आखा हून बापस बी निं जाई सकदे, अद्धे बिच पुज्जी गेदे। में केह् करना फिर, में एह्दी बिपता बनी दी। में खिच्चो इसी, ओह् खिच्चना केह् बचैरी, ओह् खचोऐ गै निं। ते पिच्छें तुसें पता, चार्जिंग आह्ली स्कूटी चलानी होऐ, साइड पर चलानी पौंदी रोड दे। ओह् बचैरा केह् करै, ओह् बचैरा पेट्रोल आह्ली ते गिज्झे दा हा। ते ओह् बचैरा बिच चला, ओह् पिच्छुआं बी हर्न बज्जन ते साइड उप्परा बी बज्जन ते ओह् निं चलै स्कूटी। ओह् में, सर, में, मिगी इक कम्म करो, में साइड पर लाओ, मिगी तुआरो, में निं जाना तुं'दे कोला। आखा, केह् गल्ल? ओह् में पिच्छें दिक्खो किन्ना जाम लग्गे दा, में इ'नें उतरियै में एह् लप्पड़ लाने निं, में धाम असें हैनी थ्होनी, में इ'नें मारी मारी साढ़ा भुग्गा गब्बना इ'नें। आखा, केह् करां? आखा, एह् चला दा निं ऐ, में केह् करां? में नेईं चला दी ते इसी बिच थोह्ड़ी चलानी ऐ, में साइड पर करियै चलाओ। फ्ही उ'नें साइड पर चलाई, ते में एह् बिपता गै, में फेल ऐ एह् स्कूटी। में एह्, में जे चलानी होऐ साइड पर चलानी, बिच में एह् ते कदें बी जाना। में ओह् गड्डियां, में तुसें पता किन्नी स्पीड च चलदियां नैशनल हाईवे पर। में तुसें, में बिच इ'यां गै ओह् फसाइयै धरी ओड़े दा इ'नें। आखा, मिगी केह् पता? आखा, में माड़ा पेट्रोल बचाया, मिगी नेहा पता होंदा, में अपनी गै कोई रपेऽ 50 खर्चियै ते धाम बी खाई लैनी शैल, ते पुज्जी बी सौखे जाना। ऐवें बिपता खिच्ची लग्गी दी। 3:30 बजे निकले ते ओह् 4 बजे ने उत्थै पुज्जे। में शुकर करो हाल्ली में उ'नें रक्खे दा थोह्ड़ा बहुत, में देहीं भल्ला थ्होएआ नेईं तुसेंगी, में ठंडे होवो पैह्लें। देहीं भल्ला उ'नें खाद्धा, बचैरे ने आइसक्रीम बी सुट्टी फिर अज्ज। में पकाइयै सुट्टेआ, में हून स्कूटी चलानी बी I ओ। आखा बिपता गै बनी, आखा जिस स्हाबै दी रुट्टी खाद्धी दी नी, स्कूटी आखा मेरे कोला निं चलनी ते तूं चलायां। में निं चलांदी एह्, में हत्या एह् मेरे कोला निं चलदी। में तुस गै चलाओ, में तुसें तरले कीते नुहाड़े। ते बाद च जिसलै उसी उ'न्नै चाबी दित्ती, आखा, एह् हत्या, आखा, तूं गै रक्ख, एह् दोबारा निं में चलांदा। में, केह् गल्ल होई? उ'न्नै पुच्छेआ, केह् गल्ल? आखा, एह् चलदी गै निं ऐ साढ़े अग्गें। आखा, में आखेआ बी हा तुसें, में अपनी लेई जाओ स्कूटी, ते तुसें सैनफ बड़ा कीता। ते गल्ल एह् ऐ, स्कूटी फेल ऐ चार्जिंग आह्ली। हां, इ'यां ग्राएं पिंडें च ठीक ऐ, जे जाना होऐ लिंक रोड ऐ, ते बाकी शैह्रें च निं। शैह्रें च ते गड्डी पर गड्डी चढ़ी दी। राम राम जी, मीनू शर्मा जी, राम राम। आपके उधर तो जेल है, हम इधर चोरियों से बहुत परेशान हैं। इधर तो हम डर के मारे स्कूटी बाहर भी नहीं निकालते। अच्छा जी, अंदर रक्खेओ भाई, चोरियां ते बड़ियां होआ दियां जम्मू शैह्र च, एह्दे कोई शक्क निं ऐ। और रोज खबरें च आवा दा, कोई इन्ने तोले सुन्ना लेई गेआ, कोई मोबाइल, हत्था चा मोबाइल लेई गेआ। ते ओह् सुन्ना नेईं रक्खो घर। कान्हा एंड दक्षु व्लॉग, जै माता दी। सुमित शर्मा एंटरटेनमेंट, चोर कौन है? चोर बी इद्धरा दे गै हैन, लोकल गै। एह् बाह्रा दे बंदे निं इन्ने कम्म करदे हैन। उ'नेंगी इन्ना भेत गै निं होंदा बचैरें गी, उ'नेंगी भेती बंदे करदे चोरी। मेरा आज बर्थडे है, पार्टी में आओ आप। अच्छा जी, शुक्रिया ते साढ़ी तरफ दा हैप्पी बर्थडे तुसें गी। केक खाओ तुस ते साढ़े होंदा जेल्लै असेंगी खलाना नी, ओह् इ'यां साढ़ा नांऽ लाएओ ते अपने मूंह् पाई लैओ, टैंशन कोई निं। जॉयदीप राम राम। रिया शर्मा नमस्ते जी। ठीक 51 मैंट लाइव सैशन होआ ऐ, हून ठीक 10 मैंट होर, ओह्दे बाद च जै माता दी ते सारें गी नमस्ते करगे। ते अगर कुसै दी गल्ल बात रेही गेदी ते कमैंट करियै पुच्छी सकदा। नेहा राजदत्ता, भैया गर्मी कैसी है जम्मू में? जम्मू च हाल मत पुच्छो तुस, जम्मू च निं, पूरे इंडिया बिच गै बड़ी गर्मी ऐ। शैह्र मनाली ठंडी हवा दियां, घूमने दा चढ़ेआ चाऽ। हत्थां चों मेरे लुत्त गेई मैंह्दी, छुट्टी लेई के आ। ओ दो जोड़ी बनाई दियां झुमके, नाले झुमके बनाई दियां बालू। अच्छा, पुंछ में तो बारिश हो रही है। अच्छा जी, तां तुसें भाई कर्म कीते दे। पुंछ आह्लें गी नज़ारा बज्झे दा, अग्गें बरखा होआ दी ऐ। कोई साढ़े लाका बी भेजो कोई बरखा दी चार कनियां। आप भी आओ केक खाना। अच्छा जी, शुक्रिया। हम इधर कोट भलवाल में कुछ ज़्यादा ही हैं, ऊपर से जा लाइट भी बंद ही रहती है बार बार। स्हेई गल्ल ऐ, लाइट आह्लें ते तुस गल्लां रौह्न देओ ना। भाई क्या गाना गाया है? फ्री, फ्री केह् ऐ भाई? My family has become addicted to your videos. May God bless you always. Jhansi Sharma, thank U जी, शुक्रिया। गाना गान्ने आं इक थोह्ड़ा जेहा डोगरी बिच, जिन्ना आंदा इन्ना सनाई ओड़ने तुसेंगी। ओ शैह्र मनाली ठंडियां वादियां, घूमने दा चढ़ेआ चाऽ। हत्थां चों मेरे लत्थ गेई मैंह्दी, छुट्टी लेई के आ। ओ दो जोड़ी बनाई दियां झुमके, नाले झुमके बनाई दियां बालू। ओ दो जोड़ी बनाई दियां झुमके, झुमके बनाई दियां बालू। कि तेरे घर तां बस्सना, ओ तेरे घर तां बस्सना, ओ तेरे घर तां बस्सना, ओ तेरे घर तां बस्सना। बहुत खूब, अच्छा जी, अच्छा, शुक्रिया। मैहक ब्लॉग चैनल, ब्लॉग दी बड़ी डिमांड आवा दी ऐ ते करने आं कोला घुट्ट, कोई टैंशन निं लैओ तुस, बनाने आं ब्लॉग बी आङन बड़ी जल्दी। सुदेश कुमारी, शाबाश, शुक्रिया। स्हेई गल्ल ऐ, दिक्खो ना, गाने बनाने आह्ले बी दिक्खो तुस, गाने बी कैसे बना दे, हैं? दो जोड़ी बनाई दियां झुमके, ते झुमके दे बनाए दे बालू, ते तेरे घर तां बस्सना। ते मतलब सुनने कन्नै बस्सना, बंदा कुसै कारी दा निं रेह्दा, छड़े पैसे गै चाहिदे। Very sweet voice है सर जी आपकी। अच्छा जी, शुक्रिया। गाने बनाने आह्ले गी बी कोई नाम गै देना पौना, टैंशन कोई निं ऐ। शादी कब कर रहे हो आप फिर? शादी हाल्ली दिक्खो ना, अजें की इन्नी, दिक्खो हाल्ली हौला कुंगला पट्ट पौना। अजें हैन हस्सने खेढने दे दिन, ते कन्नै हस्सी खेढी लैन्ने आं, कन्नै तुसें बी थोह्ड़ा हसाई खेढी लैन्ने आं। फ्ही तुसें ओह् बिपता ते चलो पौनी गै, ओह् इक दिन ते इक दिन पौनी गै पौनी ऐ। ओह् भामें, ओह् आखदे नी, गल पेदा ढोल बजाना ते है गै, ओह् भामें रोइयै बजाओ ते भामें हस्सियै बजाओ, बजाना ते है गै। स्हेई, बिल्कुल आखा स्हेई ऐ। दिक्खेआ, बिच स्याने लोक बी है नी। तुस आखदे ब्याह् करो, में आखां ब्याह् नेईं करना, बंदा सुखी गेआ। एह् मम्मी मेरे पिच्छें पेई दी। हैलो, वेरी नाइस जी, शुक्रिया। वाह, क्या बात है। अच्छा जी। इक गप्प होर चेता आई मिगी। ओह् बैठे चेता गै आई जंदियां, केह् करना। ते नमां नमां गेआ, ओह् मुड़ा गेआ ब्याह् करन। मम्मी जी ठीक ऐ? हां मम्मी ठीक न। एह् खाल्ली अज्ज मन निं ऐ, ओह् लेटे दे न। ते आंटी जी तो सच्ची कहती हैं, आंटी जी आखा दे सच्च गै कहती हैं। आंटी हुंदी कम्म ऐ इ'यै आखना, भाई तौले तौले ब्होऐ ते नूंह् आह्नी देऐ ते पका फुलके गोगड़े बनाइयै खला। में आखेआ, गोगड़े बनाने आह्लियां घट्ट गै आवा दियां नी, ओह् गल्लां तुस रौह्न देओ। ते एह् ऐ कि चलो, एह् ऐ कि तुसें चाऽ रेही जाना कि भाई मुड़ा निं ब्याहेआ। में कोई गल्ल निं, मुड़ा बी ब्होई जा, टैंशन निं लैओ तुस, कोई गल्ल निं जी। आह, एह् मम्मी रोज गै सिर पीड़ लाई दी होंदी। हैलो, मिगी आखा दी, ओह् अड़िये, ओह् फलाने दी कड़माई ही दस्सा दी, ते कुड़ी उ'आं शैल ऐ, ते दिक्खेआं तूं, मारेआं नजर। ओह् महां, जिन्नै ब्याह् करना, महां, ओह् नजर बी मारी लैग, ते तुस निं टैंशन लैओ एह्कड़ी ऐ, ते चुप्प र'वो, महां, जेल्लै में करना होग, आपे कुड़ी बी दसगे। ओह् सुना दी निं, हून उट्ठे नी, दिक्खी, ते में इ'यां मजाक करा ना। ते ब्याह्, ओह् में गप्प सना दा तुसेंगी, ब्याह् जुड़ेआ मुड़े दा, मेरे दोस्ता दा। ते उसी में पैह्लें गै आखेआ, महैं, ब्याह् बड़ा, महैं, सालियां बड़ियां तेज होंदियां नी, ते तूं अपना आप सांभियै जायां। आखा, नेईं यरा, साढ़े कोला तेज कोई निं होंदी, ते तूं टैंशन निं लै। में, ठीक ऐ भ्रावा, में नेईं सुननी तूं, ते में नेईं सुन। ते माँ को तो फिक्र रहती है अपनी औलाद की शादी भी जल्दी करनी है जी। स्हेई गल्ल ऐ जी, बस इ'यै फिक्र गै खा दी ऐ हून। ते ओह् मम्मी दी फिक्र, कोई टैंशन निं ऐ असेंगी। ते क्यों लव मैरिज करनी है? नेईं, लव निं करनी ऐ, एह् गल्लबात करियै। हैलो, ते हैलो, ओह्, आहो, इक दिन मिगी केह् होआ, आहो, एह् बी गप्प मिगी चेता आई। दिक्खी, गल्ला गल्ला पर चेता आई। ते में गेदा ब्याह्, हून ओह्कड़ी गप्प रौह्न देओ तुस साली आह्ली, हून एह्कड़ी सुनी लैओ पैह्लें। में गेआ ब्याह् ते उत्थूं अस खाई पी आए डिनर, ते उत्थै तुसें पता, बुआ दे मुड़े दा डिनर हा, ते उत्थै रेह् रातीं, रातीं फिर उत्थै रौह्ना पौंदा जेल्लै दूर गेदे होवो। ते रेहा में, उ'नें दित्ता मंजी मुंजी बिस्तरा, ते में लेटी गेआ। ते तुसें पता फिर उत्थै ब्याहें आह्ले घर जेह्ड़े होंदे ना, इक इक कमरे च चार चार होंदे न ठोके दे उ'नें। भाई उत्थै तुसें पता इन्ने कमरे ते इन्ने बिस्तरे कुत्थूं लैने? ओह् इक जेही चटाई पांदे ते उप्पर गद्दियां गुद्दियां पांदे, चलो लेटी जाओ इ'यां बक्करियें भिड्डियें आंह्गर लेखा, कुसै दी रजाई धोई, कुसै दी नेईं धोई, ते चलो लेटी गे अस। 11-12 बजे ते चलो 11-12 बजे आई गे, फ्री होई, इसलै लेटेआ में। ते अस उ'आं त्रै गै बंदे हे। ते ओह् दूए इक ने ते लाई दी ही ना, ओह् ते लाइयै पुट्ठा पेई गेआ। ओह् सेई गेआ, उसी कोई पता निं बेचारे गी में ऐं कुत्थै आं, कुत्थै नेईं। ते ब्याहें बिच फिर बड़े भांति दे लोक होंदे। ते ओह् दूआ मुड़ा मेरे कन्नै, ओह् जऊं लगा ओह् फोनै 'र गल्ल करन, पता निं कौन ऐ ही, कौन नेईं। ते उसी पुच्छेआ, हैलो, पैह्लें लगी पेआ इ'यां गै, हैलो, आपने क्या बनाया आज? पता निं केह् आखा दी, मी ते ओह्दी नेईं सनोचा दी, ओह् ईयरफोन हे लाए दे उ'न्नै, ते ओह्दी उ'आं सनोचा दी, मेरे कन्नै ते हा सुत्ते दा। ते ओह् अग्गुआं पता निं केह् आखेआ, अच्छा, राजमांह् बनाए। ओ, मैं इधर आया हूँ डिनर में, बाह् लगा मारन। तो इधर मैं लेटे दा में थल्लै, ओह्दे च गद्दी ना, इधर ये वो लगा है, एसी लगा है, बेड शेड मिल गया हमें फर्स्ट क्लास, तो ऐसी कोई बात नहीं है, लाइट शाइट भी है, प्रॉपर इंतजाम है। इ'यां बाह् लगी पेआ मारन ओह्दे। तो अच्छा, और नींद आ रही है आपको? ओह् आखा दी, पता निं केह् आखेआ, ओह् बेचारे बेह्ली होंदियां, नेईं, उ'नें नींद निं आ रही। और सुनाओ फिर? और रातीं 12 बजे तूं कोई गल्ल करने आह्ली कर ना जी। में फिर चढ़ेआ रोह्, में ओह् उट्ठ भोसड़ी दा, इत्थै गल्ल करनी, में बाहर जाइयै कर। में जिसी नींदर आवा दी, में उसी सौन निं देआ ते में उसी पुच्छां, तूं नींद आ रही ऐ, नेईं आ रही ऐ? में असेंगी पुच्छां, में असेंगी नींदर आवा दी, में साढ़ा की, में साढ़ी की खराब करा नींदर? में गल्लां करनियां, जाओ बाहर। ओह् उट्ठेआ फटाफट, गेआ बाह्रै गी। आखा, "तूं मेरा ते कम्म खराब करना करना, ते अपने आह्ला बी करागा जरूर।" में, "मी निं ऐ, में सिद्धा सिद्धा बंदा ई आं। ते चुप्प करियै मेरे कन्नै फालतू गल्ल निं करनी। में जे तूं मतियां गल्लां कीतियां नी, ते में लगी आं फुफ्फड़ा गी सद्दन, ते में आपे पुच्छी लैंदा भला नींदर कुसी आवा दी, कुसी नेईं।" आखा, "नेईं, नेईं, में चलेआ बाह्र।" में उट्ठ, उट्ठ, नस्स, नस्सेआ फिर। हां, उसी पुच्छेआ, आखा, "और नींद आ रही है आपको?" में नींदर ओह्दा ते पता निं, में जेकर मिगी छिड़ेआ ना, ते में तुगी बी I जाग, ते में फिर मिगी बी I जानी। एह् दिक्खो, तुसें हून बोलेआ नी लाइट, ते लाइट गेई हून बंद। चलो जी, हून फिर सारें गी 1 घैंटा ते लाइव होई गेआ हून। रात को 12 बजे तो नींद आएगी ही। ओह् केइयें गी हैनी आंदी, केई बड़े बेशर्म मिट्टी दे होंदे। में आक्खां, इ'यां 2-2 बजे धोड़ी इ'यां चमके दे होंदे। इ'यां सवेरै, सवेरै जिसलै 2-2 आह्ले जेह्ड़े 2 बजे नै सौंदे नी, 2 बजे जां 3 बजे, ते उं'दी इ'यां सवेरै इ'यां मत्त मरी दी होंदी, इ'यां अक्खां बी इ'यां जाइयै खोलदे न ओह्। "ए मम्मी, ओह् चाह् बनाई?" ए, ओह् मम्मी आखदी, "भाई, केह् गल्ल, तुगी गोली की बज्जी दी? तूं अक्खां की निं खोह्ल्ला दी?" "ए नेईं मम्मी, तुगी पता सवेरे नींदर होंदी चढ़ी दी, ओह् नींदर निं पूरी होई दी।" ते मम्मी, माऊ गी पता, मोए पता, ओह् बचैरा पढ़ा दा होना जागत, ओह् पता निं केह्ड़ी पढ़ाई करा। ते ओह् बचैरा इ'यां फिर, ओह् पूरी ध्याड़ी फिर सुस्ती, ओह् जिसलै 8-9 बजे दे खाई पीयै ते फ्ही मुड़ियै उसी तातो गी लाई लैना कन्नै नै। "हेलो, ओ मैं सुना आपको नींद आई थी, रात को आ गई थी नींद?" "ओ, हाँ, आ गई थी।" "अच्छा, नहीं, ओ, मैं अभी फ्रेश हुआ हूँ, तो नहाया धोया है, ओ पिंड पुंड खाए हैं, तो मम्मी ने बनाए थे फुलके, वो सूखे ही थे, तो चलो मैंने गुजारा किया अपना। तो और सुनाओ।" ओह् होर केह् सनाना? रातीं थोह्ड़ी राम कथा सनाई तूं, हैं? होर केह् सनाना? सवेरे कोई नमीं बनी गेई भला? अबे मैं गल्लां, कोई गल्लां दा मतलब निं होंदा इं'दे कोल। एह् जिसलै दिक्खो नी, "ए, हेलो।" ओह् महां मोए मां ने डुब्बी जाओ हेलो बिच गै। हां, मेरे सामनै में कोई करदा बी निं ऐ, फ्ही उ'नेंगी पता एह् मौजू मैंटै लेई लैंदा। ते जिसलै ओह् फोन करदे नी, में, "हां, केह् गल्ल, केह् आखा दी ऐ?" में, "केह् परेशानी?" "नेईं, नेईं, कोई गल्ल निं, इ'यां कस्टमर केयर दा फोन आए दा।" में, "कट्ट फिर फटाफट, कस्टमर, में इत्थै निं करना, मेरे सामनै निं करना, एह्कड़े कम्म निं करने में मेरे सामनै। अज्ज एह् मौजू मस्ती करनी तां अज्ज जरूर आओ। एह् में एह्कड़ी निं, एह् निं कम्म करना, एह् साढ़े कन्नै औना ते फोनै कन्नै गल्लां लाई लैनियां करन। में जां मेरे नै गल्ल करी लै ते जां फ्ही ओह्दे कन्नै कर।" ओके, बाय सर जी, गुड नाइट, गुड नाइट जी। हेलो। आपको बड़ा एक्सपीरियंस है, सोनिया शर्मा। एक्सपीरियंस लैना पौंदा भाई, केह् करना? एह् वीडियो बनानी ते फिर एक्सपीरियंस ते लैना पौना। आपको लाइव आने से हम खुशी से फूल जाते हैं, हंस हंस के गले भी दर्द हो गए हमारे। अच्छा जी, शुक्रिया, शुक्रिया। Very funny, very funny bro. Mummy दी गल्ल केह् करै, आखेआ कि है बी छड़ा एह्दे कोल गल्लां गै न, होर है बी कक्ख निं। मम्मी, तूं अपने पुत्तरै दी ना नक्क बढ़ाएओ बस। लोक इन्नी तरीफ करा दे, तुसें नक्क बढ़ानी बस। बहुत हार्ड वर्किंग हो जी आप, कीप it up. दिक्खी लैओ, सारे आखा दे ठीक करा दे कम्म तुस। तुस इ'यां गै बिच टंगा निं डा करो ऐ। ओह् में आखेआ, "अच्छा, तूं कर, तूं, अस निं बोलदे।" ओके बाई जी, जै माता दी, राम राम जम्मू। अच्छा जी, जब आपकी बारी आएगी फिर देखना आप क्या करते हो। में निं गल्लां गुल्लां, मेरे कोल ढाई फट्ट गल्ल ऐ। हां, एह् गल्लें गुल्लें निकलना केह्, छड़ी चाह् चोलनी। हां, हेलो। हैं? हां, मेरे कोल एह्कड़ी, हां, हेलो, क्या खाया? भाई, तूं उन्नै शिमला मर्चां खाद्धी दियां होन, तूं उसी पनीर देन जाना। छड़ियां गल्लां, छड़ी पुच्छना उसी, हां, क्या खाया? आपका, अब आप बोला, आप बहुत पसंद है हमें। अच्छा जी, रीना देवी होरें गुड नाइट। वैसे मन मेरा बी निं करा दा ऐ कि लाइव छड्डचै। चलो, जिसले धोड़ी चलदा, चलाने आं। जेह्ड़े जेह्ड़े बोर नेईं होआ दे। ओह् साढ़े कन्नै जुड़े र'वो। कीप it up by जी, अच्छा जी, शुक्रिया। इक वीडियो में एह्दे पर बी बनानी ऐ हून, जम्मू दे बॉयफ्रैंड ते गर्लफ्रैंड। एह् दिक्खेओ फिर टनाटन। एह्।